चल नहीं यार, दारू पिए जाबे यार। फोन करके बुला का होला? बला सारा बेटा ला। अबे, तुमन काखर दाई मइल धरत हबे, आय? धरत हबे, आय? काखर दाई मइल धरत रहबे, सारे हो? तोर का ना हे बबा? खड़ा है, खड़ा है, खड़ा। अरे, मोर नाम हे पोकर्रू मंडल रे बेटा। काल भारी गुस्सा गुस्सा में दिखत रहे बबा, का बात हे? भारी काल टेंशन में रहेच गा। अब का बतावंव बेटा, काली होइस ए कि काली बिहनिया बिहनिया ले मैं हर रेंगत बाजार जात रहेंव। हाँ। अउ ओती ले एक झन मुस्टंडा, एकदम मोट्ठा पहलवान हर रेंगत आवत रहिस हे। ठीक, वो ह मोला देखिस, मैं ह ओला देखेंव, फेर वो ह मोला देखिस, हाँ। फेर मैं ह ओला देखेंव। तहर वो पहलवान बोलिस, हाँ। "अबे ए मरे हुए चटनी, मच्छर के चटनी," अइसे कहिस। उसने कह दिस बबा? हव। गो। तहना महूं ल गुस्सा गे। मैं कहेंव, "अबे ए, फालतू नहीं बोलने का। इनका इज्जत हे पोकर्रू मंडल के, तैं जानथस बेटा।" हव। है ना? बस फेर का? हाँ। महूं ल ताव आ गे। मैं बोलेंव, "अबे साले, इज्जत से बोल, नहीं तो कुटी कुटी काट के खा लूं।" नहीं, नहीं, कुकुर ला खवा दूहूं कहेंव। इसने कहेच बबा? हव। तोरो हिम्मत ला माने ल पड़ही बबा। अरे, पोकर्रू मंडल नाम लेवत चाही बेटा। हव, सही। बस फेर का, पहलवान ह सुनिस तहर अपन मेछा ल ताव देवत मोर डहर बढ़िस बेटा। सही में बबा? ओ, तहेर कहत हे, मोर चाहते तो उही जगह मार देतेंव, लेकिन ना, दू कदम पाछू घुंच गेंव बेटा। सही बबा? हव। काबर घुंच गेस गा? अरे, पहिली आगू तो सुन ले रे। ले बता बबा, ले बता। चाहते तब पहलवान ला उही जगह माटी में देतेंव बेटा। सही बात हे। लेकिन याद आइस कि आज तो गांधी जयंती हे, लेकिन पहलवान नहीं मानिस। हाँ। वो फेर दू कदम आगू बढ़िस। सही बबा। फेर मैं दू कदम फेर पाछू बढ़ेंव। फेर वो दू कदम आगू बढ़िस। फेर मैं दू कदम आगू पाछू बढ़ेंव, मतलब पाछू। हाँ, हाँ। पहलवान नहीं मानिस बेटा। घुमा के एक रहपट मारिस, माँ कसम। सही में बबा? बे, पहली आगू तो सुन ले रे। ले सुना न बबा। का बबा, फालतू फालतू बात ले लेथस यार। हमर किंग ऑफ गनिया में देख, वीडियो देखे कर, मस्त नया नया आथे बबा। हाँ, कमा हा? ये दिमाग के? यूट्यूब में? हाँ। हाँ। यूट्यूब में देखे कर ना, ये दिन। अच्छा, ये दे किंग ऑफ गनिया लिखा हे। हाँ, उही ल देखे कर बबा, मस्त नया नया वीडियो आथे। टूरा मन का सब का कहिथे, सब्सक्राइब का कहिथे? हाँ, उही ल दबाना हे, बगल में दे बबा। मतलब कि ये सब्सक्राइब के घंटा ल दबाना हे, हाँ। अउ वो घंटा ल जोर से बजाना हे। हाँ, जम से जैसे दबावे बबा, तो फिर हो जाए, नहीं लगे मतलब कि उमन जब भी वीडियो डालही, मोला दिखही। हाँ, हाँ। मस्त मस्त वीडियो बनाथे यार। ओ बीरेन जबरदस्त एक्टिंग करथे। ओ आना यार, चाय पी ले के, बीरेन एकदम टूरी कस दिखथे भैया। कब के देख डरे बबा वीडियो ला? अरे, वो सरकारी मोबाइल नहीं दे रहिस रमन सिंह हा। हाँ, हाँ। तो देखेंव भैया, वो बीरेन अच्छा टूरी दिखत रहिस हे, वो टूरा। हमर पारा म नहीं हे। हाँ, हाँ, जानत हूँ। वही टूरा, अउ वो ऋषभ का कहिथे तेन। हाँ, हाँ। वही दोनों कोई यहाँ ना चाय पी ले, चाय पी ले, ऐसे कहिथे। हाँ। ले बेटा, मोला दोती धनहा गाय ऊपर गे हे, मैं जात हूँ। हाँ, बिल्कुल देखे कर बबा। हाँ, देखो, अउ लाइक शेयर बिल्कुल कर दे कर, हाँ बबा? हाँ, बिल्कुल। यहू मन ला चेता दे, लाइक शेयर सब झन करहू, अउ चैनल ला सब्सक्राइब करके घंटा ल बजा दूहू, चपकहू ऐसे सन के, ठीक? मोला टाइम होथे, मैं जात हूँ। राम राम, जय जोहार।